जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, अज्ज गल्ल करगे लोक विश्वासें दी और उं'दी म्हत्ता दी, कि उं'दी इंपार्टैंस केह् ऐ। आम तौरा उप्पर लोक विश्वास जुगें थमां चले आ करदे विश्वासें ते मन्नतें गी आखदे न। एह् कुस ने बनाए, कदूं बनाए, कि'यां बने, इसदी कोई तित्थ जेह्ड़ी ऐ, डेट जेह्ड़ी ऐ, ओह् डिसाइडिड निं ऐ, निर्धारित निं ऐ। पर एह् ऐसे सदियें थमां चले आ दे, पीढ़ी दर पीढ़ी चले आ करदे न और असेंगी एह् अपने संस्कारें बिच गै मिली जंदे न। एह् कुसै बी संस्कृति दा जेह्ड़ा बेस बी मन्नेआ जंदा ऐ, की के हर संस्कृति बिच अलग किस्म दे, बक्खरे गै किस्म दे असेंगी लोक विश्वास जेह्ड़े न, ओह् दिक्खने गी, ओह् सुनने गी लब्भी जंदे न। जि'यां गल्ल करचै, अगर निक्का बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् जिसलै उसदे दुद्ध दे दंद टुटदे न, ते उ'नें दंदें गी कि'यां सुट्टना, केह् करना, ओह् सारें दे अपने बक्खरे बक्खरे तरीके न। जि'यां में अपनी गल्ल करगी, जदूं में निक्की ही, तां साढ़े आखदे होंदे हे कि इसी गोहे च लपेटियै अगर उप्पर आह्ला दंद भज्जे दा, ते ओह् उप्परा दा सिद्धा छोड़ना, ताकि सिद्धा थल्लै आवै, जावै, ते उप्परै आह्ला दंद फ्ही जेह्ड़ा बिल्कुल सिद्धा स्ट्रेट अपनी जगह पर आंदा ऐ। अगर थल्लै आह्ला दंद टुट्टे दा, तां उसी उप्परै गी छंड करानी, ताकि जेह्ड़ा दंद ऐ, ओह् बिल्कुल सिद्धा आवै। इं'दे कन्नै रिलेटिड केई किस्म दियां पंक्तियां बी अस दिक्खने सुनने गी असेंगी लब्भी जंदियां न, जि'यां चिड़िये चिड़िये दुद्धै दा दंद लेई जा, कामां कामां पक्का दंद, सुन्ने दा दंद देई जा। चिड़ी कन्नै रिलेट कीते दा दुद्धै दा दंद, की के चिड़ी दी जेह्ड़ी चुंझ होंदी ऐ, ओह् बिल्कुल कोमल होंदी ऐ, और कां गी बड़ा मजबूत समझेआ जंदा, ओह्दी चुंझ बड़ी मजबूत होंदी ऐ। इस गल्ला इ'नें चिड़ी ते कां गी इं'दे कन्नै रिलेट कीते दा ऐ। अगर अस दूए देसें दी, दूई सभ्यताएं दी गल्ल करचै, तां उं'दे च बी केई किस्म दियां गल्लां बनी दियां न। जि'यां कि जर्मनी च अगर ञ्याणे दे दंद जेल्लै टुटदे न, ते ओह् चूहे अग्गें फरियाद करदे न कि मजबूत दंद इसी अपने आंगर पूरे देआं, की के चूहा जेह्ड़ा कुतरने गी बड़ा माहिर होंदा और उसदा कोई मुकाबला निं ऐ कुतरने च। तिब्बत बिच अगर दुद्धा दे दंद टुटदे न, तां घरै आह्ले केह् करदे, उसी कुट्टियै, ओह्दी चूरी बनाइयै, उसी इ'यां खलारियै रखदे न, पत्थरै कन्नै कुट्टियै शैल, ते फ्ही साफ जगह खलारियै परमात्मा अग्गें आखदे न जे निक्का दंद लेई जा ते बड्डा दंद देई जा। ओह् दुद्धै दे दंदें गी निक्का दंद ते दूए दंदें गी बड्डा दंद आखदे न। इस्सै चाल्ली केई किस्म दियां मान्यतां असेंगी दिक्खने गी लभदियां न। जि'यां दिक्खने कन्नै सरबंध रक्खने आह्लियां केई किस्म दियां मान्यतां न, करने कन्नै बी किश सरबंध रखदियां न। जि'यां देआली आह्ले दिन घरा दे दरवाजें उप्पर जां खट्टें उप्पर जां गेटें उप्पर बना दी टाल्ली टंगनी। आखदे न जे बना जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े घर दी, साढ़े परिवार दी रक्षा करदा ऐ और बड़ी रक्ख समझी जंदी ऐ बनें बिच। मिगी अजें बी चेता ऐ, जदूं अस निक्के हे, तां जिस दिन बना लेआना होंदा हा जां फिर जिस दिन जन्माष्टमी होंदी ही, ओह्दे दूए दिन बी बना टंगने दा बड़ा होंदा हा। ते अस बड़े घबराई जंदे हे, में बड़ी घबराई जंदी ही कि बना निं थ्होग ते साढ़ा केह् होग, साढ़ी कोई सिक्योरिटी निं ऐ। बनें दे बिच साढ़ी इन्नी श्रद्धा ही। उ'ऐ असें अपने बड्डें गी दिक्खे दा हा, उ'ऐ चीजां जेह्ड़ियां, उ'ऐ वैल्यूज जेह्ड़ियां न, ओह् आस्ता आस्ता बच्चे बिच आंदियां जंदियां न। और डुग्गर समाज बिच केई किस्म दियां ऐसियां मान्यतां न, जेह्ड़ियां असें अपने बड्डें गी फालो करदे दिक्खे दा, असें बी कीती दियां, ते साढ़े बच्चे जेह्ड़े न, ओह् साढ़े कोला सिखदे न। इ'यां गै पर्व ध्यारें कन्नै सरबंधित केई लोक विश्वास, केई टूने टोटके बी जुड़े दे न। केई आधारयुक्त लोक विश्वास न, केइयें दे कोई लाजिक बी असेंगी बिच बिच दिक्खने गी लब्भी जंदा, और केई निराधार न, कोई लाजिक निं असेंगी दिक्खने गी लभदा ऐ। एह् अपने अपने नजरिये दी गल्ल ऐ। अपनी-अपनी सोच दी गल्ल ऐ। ज़्यादातर दिक्खेआ गेदा कि जेह्ड़ा पढ़ा लिखा तबका ऐ, ओह् इ'नें चीज़ें पर विश्वास निं करदे। पर पराने लोक जेह्ड़े न, ओह् अज्ज बी उ'नें गल्लें गी फालो करदे जां ओह् चीज़ां असेंगी सखांदे न। अगर अस अपनी दादी नानी दे अग्गें बैठे दे होचै ते ओह् असेंगी जरूर 10 बारी टोकी-टोकियै एह् गल्लां जेह्ड़ियां न, ओह् सखांदियां न जे इ'यां निं करना ते इ'यां करना। इ'यां गै रीतें गी जन्म दिंदियां केई मन्नतां न, जि'यां कि कंढी आह्ले ग्राएं च असें दिक्खेआ जे ओह् गौ मैंह् सूई दी होऐ ते उसदा दुद्ध जेह्ड़ा सूतक आह्ला दुद्ध 21 दिन ओह् इस्तेमाल निं करदे। ओह्दे पिच्छें होई सकदा एह् बी लाजिक होऐ जे गौ दा जां मैंह् दा बछड़ा जेह्ड़ा निक्का होंदा, ओह् घाऽ शाऽ खाई निं सकदा ते उसी मां दे दुद्ध दी जरूरत होंदी ऐ। और इस गल्ला इस चीज़ै गी सतकाला दुद्ध बनाइयै, ताकि बच्चे गी जेह्ड़ा ओह् प्रापर दुद्ध मिली जा, ओह्दा शैल पालन पोशन होऐ। इ'यां गै भले भाव जेह्ड़े न, उ'नेंगी अस जि'नेंगी कोडर आखने न, ओह् बी बड़े न। जि'यां जनानियां जेह्ड़ियां अपने बच्चें दी उमर निं दसदियां, उसी कोडर समझदियां, जां फिर किन्ने बच्चे न, एह् निं सनांदियां। सनाना पवै तां इ'यां ओठ टुक्कियै बिन-सारा ते फ्ही ओह् सनांदियां, आखदियां खु'ल्ले मूंहैं एह् जेही गल्ल निं करनी। इ'यां गै केई चीज़ां जेह्ड़ियां न, ओह् मर्यादा उप्पर आधारित न, और केइयें चीज़ें दी मर्यादा समझियै उं'दे बिच ठाक बी ऐ कि एह् गल्ल इ'यां नेईं करनी। जि'यां कि दंदैं कन्नै नैंह् कुतरने दी ठाक ऐ, एह्दे पिच्छें लाजिक बी ऐ कि नैंह् गंदे होंदे न, अगर साढ़े अंदर चली जान, विंड पाइप च फसी जान जां फूड पाइप च फसी जान, ते एह् केई किस्म दे रोग पैदा करी सकदे, मुसीबतां क्रिएट करी सकदे न। और इसी चीज़ै गी बी गलत मन्नेआ जंदा ऐ कि दंदै कन्नै नैंह् निं टुक्कने, गरीबी आंदी जां केई गल्लां एह्दे कन्नै गै जोड़ी दियां न। अग्ग ते भूत दे केई सरबंध जेह्ड़े न, ओह् दस्से दे न, की जे पराने जमानै जेह्ड़े लोक शकार खेलदे होंदे हे, जंगलें च बौंह्दे होंदे हे, तां अग्ग बालियै बौंह्दे हे, और जानवर जेह्ड़े दूरा दा आंदे हे उं'दे उप्पर हमला करने गी, ते ओह् बी दिखदे हे जे अग्ग बली दी ते इन्ने सारे लोक न, जरूर इं'दे कोल हथ्यार बी होने, ते उ'नें बी थोह्ड़ा झक्क होंदा हा, ओह् दूर दूर रौंह्दे हे। होई सकदा एह् ओह्दे कन्नै रिलेट कीते दा होऐ, कुछ ऐसा बी होई सकदा ऐ। उ'ऐ में तुसेंगी दस्सेआ कि केई चीज़ें दे बड़े सारे लाजिक हैन और केई बिल्कुल निराधार चीज़ां न, बट उ'नेंगी अस उं'दा लाजिक जेह्ड़ा पुच्छने दी कोशश निं करने आं। अस उं'दे उप्पर केई बारी इ'यां अक्खियां मीटियै बी चलने दी कोशश करने आं। वैसे मेरी सलाह् एह् ऐ कि चंगी गल्ल होऐ ते मन्नी लैनी चाहिदी, ते जेह्दे बिच मुसीबत आवा दी होऐ, ज़्यादा मुश्कल आवा दा होऐ, उसी मन्नने दी कोई गल्ल ओह् निं ऐ, जरूरत निं ऐ। इ'यां गै होने आह्ला ञ्याणा जित्थें होना होंदा हाल्ले, ते कुसै अबोध बच्चे गी पुछदे न, "कोठे पर केह् ऐ, चिड़ी ऐ जां कां ऐ?" चिड़ी आखै तां उस घर बेटी होनी, कां आखै तां उस घर बेटा होना। ऐसियां गल्लां बी असेंगी दिक्खने गी लभदियां न पराने जमाने दियां। अजकल एह्दा कोई औचित्य निं ऐ। अजकल बेटा बेटी इक समान न, बट फ्ही बी क्यूरियोसिटी होंदी इक मां गी जानने दी कि मेरे घर जेह्ड़ा बच्चा होग, ओह् केह् होना ऐ। ऐसी गल्ल निं, जरूरी निं ऐ कि ओह् बेटा चांह्दी, बेटी निं चांह्दी, इस गल्ला आखेआ होऐ। इ'यां गै निक्के गिल्ला दे बारे च, ञ्याणे दे बारे च केई किस्म दे जेह्ड़े न, ओह् गल्लां जेह्ड़ियां फेमस न। जि'यां अगर बच्चे दे सिरै उप्पर बड़े घने बाल, लम्मे लम्मे बाल न, जां बाडी उप्पर बी जेह्ड़े एह् रोएं न, घने घने न, तां उसी आखदे कि एह्दी मां ने बड़ा चरखा कत्ते दा जां बड़े स्वैटर बुने दे। चरखा ते उ'नें जमाने दी गल्ल ही, पर अजकल बी एह् चीज़ आखदे न कि तूं केह् गल्ल, बड़े स्वैटर बुने दे, तां बच्चे दे बाडी उप्पर जां बच्चे दे सिरै उप्पर इन्ने शैल काले काले बाल न, इन्ने खूबसूरत न। जां फिर इ'यां गै कुसै बच्चे दे, जेल्लै बच्चा थोह्ड़ा खरा होंदा ऐ, जेल्लै ओह् दंद रखदा ते अगर उप्परै आह्ला दंद ओह्दा पैह्लें आई जावै तां आखदे न, "एह् ननैलियें उप्पर भारा ऐ।" ते नानी घरै दा फ्ही उसी कुट्टी दे भांडे आंदे न, ओह् मामा आइयै उप्परले दंदै कन्नै ठोरदा ते फ्ही ओह्दा जेह्ड़ा अपशकुन समझेआ जंदा कि हून एह् खत्म ऐ। इस चीज़ दियां केई सारियां मान्यतां साढ़े परिवारें बिच, साढ़े समाज बिच चलदियां न। जि'यां कि होर ब्याह् बारे च, ब्याह् अगर कुड़ी मुड़े दा कोल आए दा तां मांगड़ै पौना, ज़्यादा त्यार निं होना, नमें कपड़े निं लाने, बाह्र निं जाना, गड्डी निं चलानी। और पर अजकल एह् चीज़ां बी फालो निं होआ दियां न की जे परिवार किन्ना, दो चार बंदे घरै दे होंदे न, कम्म बी करना होंदा और फार्मैलिटियां बी बड़ियां बधी दियां न। तां बच्चे गड्डी बी चलांदे, दूर दूर बी जंदे, कार्ड बी बंडने होंदे ते सब किश उ'नें दिक्खना पौंदा। बट एह् बी बनी दी ऐ गल्ल कि जिसलै खु'ल्ले सगन होई जंदे, उसदे बाद बच्चे ने गड्डी निं चलानी, बाह्र निं जाना, ताकि ओह्दे उप्पर कोई होर मसीबत निं आवै। इ'यां ते वैसे दिक्खेआ जा, एह्दे पिच्छें लाजिक एह् बी होई सकदा कि बच्चा जेह्ड़ा मैंटली, मतलब थोह्ड़ा परेशान बी होई सकदा कि मेरा ब्याह् ऐ, मेरा ब्याह् ऐ। ओह् खुशी जां ओह् उसी जेह्ड़ी इक सोच ऐ, ओह्दी बजह कन्नै होई सकदा ओह्, मतलब ड्राइविंग लेई जां चलने लेई कुतै भीड़ भाड़ च जाइयै ओह् थोह्ड़ा डिस्ट्रैक्ट निं होई जा और बिल्कुल ओह्दे कन्नै कुछ ऐसा निं होई जावै, नुकसान निं होऐ उसी। ओह् चीज़ ओह्दे कन्नै लाजिक ओह्दी अस मन्नी सकने न। इ'यां गै केई जगह जेह्ड़ा ऐ, सवेरे सवेरे उट्ठियै जगह दे नांऽ निं लैने, परला नग्गर आखना जां फलाना नग्गर आखना, इ'यां शारें कन्नै गल्ल करनी, पर जगह दे नांऽ जेह्ड़े लैना न, ओह् नैह्श मन्ने जंदे न। जां फिर केई चीज़ां जि'यां आखदे न जे 12 ध्याड़ें दे बारे उप्पर बी केई गल्लां बनी दियां न जे संक्रांति गी जां पूर्णमाशी गी, मंगलवार, बीरवार ते ऐतवार कुसै अफसोस करने आह्ले घर च जाने दी मनाही होंदी ऐ। जि'यां, जां फिर कोई कपड़ा गैह्ना लैना ऐ ते ओह् आखदे न एह्कड़े बार कपड़े आस्तै ठीक ऐ, एह्कड़ा गैह्ने आस्तै बुध, शनिचर कपड़ा ते गैह्ना ऐतवार। एह् गल्ल बी बड़ी मश्हूर ऐ और में सुनी दी ऐ, लोक फालो बी करदे न। पंचक पेदे होन तां कपड़ा नेईं लैना, उस कपड़े गी नुकसान होई सकदा, ओह् फट्टी सकदा जल्दी जां कुतै जली सकदा, कुछ ऐसियां गल्लां। जां फिर प्हाड़ें आह्ली बक्खी जाना होऐ तां बुध शनि अवाइड करदे न। एह् चीज़ बी बड़ी प्रचलित ऐ, बुध शनि जे जाचै प्हाड़, जित्ती बाजी औचै हार। ऐसियां गल्लां एह्दे कन्नै लोकें जोड़ी दियां न, ताकि दो लाइनें कन्नै गै पूरी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् समझ आई जा। जेह्ड़ा जा दा होऐ ओह्दे कदम बी पिच्छें होई जान, कि जे जाइयै अगर ओह्दा कम्म गै निं बनै तां उसदे जाने दा कोई फायदा निं ऐ। इ'यां गै आखदे न कि अपने बड्डे बजुर्गें दे नांऽ निं लैने। होई सकदा ओह्दे पिच्छें एह् लाजिक होऐ कि थोह्ड़ी उं'दी रिस्पैक्ट करनी, उं'दे पास्सै साढ़े मन च जेह्ड़ी ऐ शरधा होनी चाहिदी। ते आखदे न कि अगर उं'दा नांऽ लेई लैचै तां बुड्ढे होइयै जेह्ड़ा मुंडी कंबदी, इ'यां इ'यां होंदा ऐ, ओह् चीज़ ओह्दे कन्नै जोड़ी दी ऐ। फिर सुखने दे बारे च केई चीज़ां न। सवेरे दा सुखना होग जल्दी पूरा होना, एह् जेहा सुखना होग, ओह्दा लाभ जेह्ड़ा, ओह्दा जेह्ड़ा, मतलब रिजल्ट जेह्ड़ा, परिणाम एह् होना, कुछ ऐसियां चीज़ां। और एह् चीज़ां साढ़े मनदे न केई लोक, बड़े सीरियसली इ'नें चीज़ें गी लैंदे न। वैसे ज़्यादा बैह्म निं करने चाहिदे, अच्छियां चीज़ां असें अडाप्ट करी लैनियां चाहिदियां और जेह्ड़ियां बैह्म पैदा करदियां न, उ'नें चीज़ें गी असें छोड़ी देना चाहिदा परमात्मा दे भरोसे पर, की के उप्परै आह्ला जेह्ड़ा ऐ ओह् सब किश दिखदा ऐ। इ'यां गै मनुक्खै बगैरा, मनुक्खै बारे च, पशुएं बारे च केई गल्लां न, जि'यां आखदे कुक्कड़, कबूतर, बिल्ली, खरगोश, एह् नैश होंदे न, इ'नेंगी घर निं पालना, इ'नें जानवरें कोला दूर रौह्ना। जां फिर हानि लाभ ते केई लक्खन दस्सने आह्ले केई बैह्म न। रसोई ते खाने पीने सरबंधी जि'यां आखदे न कि जेल्लै फुलके बनाए, ओह् धूड़ा जेह्ड़ा पेदा होंदा आटा, ओह् फटाफट साफ करी लैना, नेईं ते कर्जा चढ़दा। जां फिर आटा गुन्नो ते त्रांबड़ी उसलै गै धोई लैओ, ओह् ठीक होंदी। जां फिर सौंदे होई अगर गैस उप्पर तवा चढ़े दा रेही जा ते ओह् बी अच्छा निं होंदा, उसी उतारियै ओह्दी जगह उप्पर रक्खियै गै जाना चाहिदा अंदरै गी। फिर जां फिर न्हेरै रुट्टी निं खानी, जां सिर कज्जियै रुट्टी खानी, सिर खट्टियै। आखदे न कि जेह्ड़ियां नंगे सिरै जनानियां रुट्टी खंदियां न, ओह्दे प्योकिये भुक्खे होंदे। कुछ ऐसियां ऐसियां गल्लां बनी दियां न साढ़े समाज बिच, जि'नेंगी केई लोक बड़ा अच्छा सीरियसली फालो करदे न। और इ'यां गै जातरा संबंधी केई चीज़ां न, कोई घरा दा निकलन लग्गेआ ते पिच्छुं दा कोई छिक्क निं मारी ओड़ै, उसी गलत समझेआ जंदा। जां कोई शुभ कम्म होएआ, हवन खत्म होएआ, फटाफट उठदे ते तिलक लांदे, पूर्णाहुति दिंदे, कोई छिक्क निं मारी ओड़ै। तो इस चीज़ गी बी बड़ा लोक दिखदे न। फिर होर केई किस्म दे जेह्ड़े लोक विश्वास न, जेह्ड़े साढ़े अंदर रचे बस्से दे न, अजकल्ल दे नमें बच्चे निं करदे हैन विचार, और इन्ना जादा इसी सीरियसली लैना बी निं चाहिदा। और एह् जेह्ड़े साढ़े लोक विश्वास न, एह् साढ़े डुग्गर दी संस्कृति बिच इ'यां घुले मिले दे न जे अस अपने आप गी इं'दे बिच बिल्कुल रुज्झे दा दिक्खने आं केई बारी। ठीक ऐ, कुसै हद्द तक इ'नेंगी मन्नना चाहिदा, बट कोई ज़रूरत निं ऐ इन्ना जादा अंधविश्वास करने दी, कोई ज़रूरत निं ऐ। एह् मेरे अपना जेह्ड़ा पर्सनल ओपिनियन ऐ। एह् ही साढ़ी अज्ज दी गल्लबात, और अगले हफ्तै में कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक में सारें गल्ला प्रार्थना करगी परमात्मा अग्गें कि एह् जेह्ड़ी महामारी ऐ, इसी जल्दी कोला जल्दी दूर करै, और सारे साढ़े जेह्ड़े सुना दे न, जेह्ड़े बी पूरे देश दे, पूरे वर्ल्ड दे जिन्ने बी लोग न, ओह् स्वस्थ रौह्न, ठीक ठाक रौह्न, कुसै गी कोई नुकसान निं होऐ। अगले हफ्तै कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसलै तक मी तुस इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।